अरे मो भाई महेंद्र प्रताप ए राज्यर राजा आओ मो बड़ भाई पुआ संजय अरे आसंता मास मध्य तार राज्य अभिषेक आओ मो भाई जदि मो पुत्र जदि ए राज्य रे राजा हम ताहले मत भाविक आज भारी खुशी हाँ हाँ मुझे बहुत खुशी राजा जमा मंजूर तमे ए कौन कहल तुम बड़ भाई पुओ राजा हेले तमे ना खुशी ना हेले कहीं जानिच हाँ अरे तुमको एते दिन हैला बाहा देई माने तमे किछ जानी न आ कौन कह अरे से बा तुमको जदि बाहा देले हाँ से राजार अधा संपत्तिटा पाई जीव हेले आपण कही कौन चाहते अरे तमे बाहा हुओ घर संसार कर सुखरे रुह पिला छुआ केतेरी केते तमे हेलो साबत मारो सेतिपाई तुमको बाहा हेबा माई राजा इच्छा आउ सेतिपाई तुम दुई जन को प्रेमटा को तुम बड़ भाई ही निजे तुमको बाध्य करे बुझिल आउ तुम जो बड़ भाई रो पुओ से जदि राजा है गले आउ तमे चाकराणी परी खटी खटी दिन सरी कौन कहल मु सत कहली मो भाई से मो प्रेम बाधा सृष्टि कले बाधा सृष्टि करी माने तुमे तांकर अधा संपत्ति पाई जीव काई जानो ए जुग ए कली जुग रे भौणी मानकर मध्य संपत्ति अधिकार हेले ताहेले मते कौन करबा को पड़िबो कौन मु सब जानिछि पड़िबो तमे सही के नागरा ताकू पुणी थरे संपर्कटा आरंभ करी हेले ताकू जो माड़ मारी मु जो गाली गलज करी बाहर कर देथिली हेले को मोहरे मु ताको पाखा को जीवी अरे भूल हुए समस्त पाखरे दिन ना दिन भूलटा हेई थाए आउ सेई भूलटा को पुणी थरे संशोधन मध्य करा जाय तमे जहा तुम भाई को अनुसार करिच तमे निज अनुसार थरे टिके ताको क्षमा प्रार्थना करि देले समझ ताहिले मो कोन जदी केकिना को क्षमा मागिले से मते क्षमा करि देबे निश्चय निश्चय तुम दुई जन प्रेमटा निबिड़ क्षमा निश्चय देखो आसिके के बाबू आसिके दिलदार संसार भितर घर करथिले पत्थर पड़िले सही अबे आस आस अरे मते कोन पे डाकिथिलु हा आई आज्ञा आपन को माने आपन को जो से इत्यादिटा और भाई कोन कहउथिल बे माने से आम मजोर अरे चार में चल अरे बाबू मोर तुम खाई एते अबाग्या किला भाई अरे कोन भूल थरे करि देले कोन तार समय ए स्त्री लोकटा की से हेउछि तम के पूर्वतन अरे मते देखिले त जानिबी से किए बोली मंजूरी हां मंजूरी अरे मते देखिले त जानिबी के अरे मंजूरी तमे टिके देखा करि दी
ମଞ୍ଜୁରୀ ସେଥିପାଇଁ ତ ଦୁନିଆ କହନ୍ତି ଗୋଟିଏ ନାରୀର କେତେ ରୂପ କେତେ କାହାଣୀ କେତେ ପରିଚୟ କେତେ ସୃଷ୍ଟି ଆଉ ନାରୀର ପରିଚୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଏ ଜାଣିନାହିଁ। ହ୍ୟାଲୋ ହେ ମ୍ୟାଡାମ ଆଜିକାଲି ଭଲ ଅଛଟି? ହଁ କରୁଣାକର ମୁଁ ଭଲରେ ଅଛି ହେଲେ ଭଲରେ ଥିବ କଣ କେମିତି? ତମେ ବଡ଼ ଭଲ ଘରର ଝିଅ ଆଉ ତମେ କଣ ଭଲରେ ଥିବ? କରୁଣାକର ଏ ମଞ୍ଜୁରୀ ଆରେ ଯୋଉଦିନ ମୁଁ ଭୁଲଟା କରିଅଛି ସେଥିପାଇଁ ମୋ ମନ ଭାରି ଦୁଃଖିତ। ମତେ ଦୁଃଖିତ? ହଁ ମତେ ଥରେ କ୍ଷମାଟି କରି ସେଇଦିନର ମାଡ଼ ସେଇଦିନର ଜୋତା ମାଡ଼ ତମେ ସଦା ସର୍ବଦା କହୁଥିଲ ମୁଁ ଗୋଟିଏ ଅଇଁଠାଖିଆ କୁକୁର। ତମେ କହୁଥିଲ ମୁଁ ଗୋଟିଏ ଦାଣ୍ଡର ଭିକାରୀ। ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିବା ସୀମା ଥାଏ। ତମେ ନୁହଁ ଯେ ତମେ ବଲ୍ଲ ଘରର ଝିଅ ବୋଲି ତମେ ଯାହାକୁ ଯେତେ କହିଦବ। ନାଇଁ କରୁଣାକର ନାଇଁ ସେଦିନ ଯଦି ମୁଁ ସେମିତି ନ କରିଥାନ୍ତେ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ମୋ ଭାଇଟା ଟିକ୍ ଟିକ୍ କରି କାଟି ଦେଇଥାନ୍ତା। ମିଛ ଆରେ ନାରୀ ଜାତି ଅଭିନୟ କରିବାରେ ବହୁତ ବଡ଼। ଆରେ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିବି ତମେ ସତ କହୁଛ ବୋଲି? ମତେ ବିଶ୍ୱାସ କର ମୁଁ ମୋ ଭାଇ କଥାରେ ପଡ଼େ ତୁମକୁ ସେଇ ମହନ୍ତି ପଦରୁ ବିତାଡ଼ିତ କରିଥିଲେ। ଆଉ ଯଦି ସେମିତି ନ କରିଥାନ୍ତେ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ମୋ ଭାଇଟା ମାରି ଦେଇଥାନ୍ତେ। ମାରେ ଝିଅ ଯାହା କହୁଛି କଣ ସତ? ଆରେ ଶୁଣ ହେଲେ ମୁଁ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିବି ସେ ସତ କହୁଛି ବୋଲି? ଆଜ୍ଞା ସବୁ କଥାଟା ବୁଝି ଯାଇ ଆମେ ସେ ଖାଲି ଗୋଟିଏ କଥା କହୁ ଏଇ ଜୟନ୍ତ ଗଡ଼ର କୃଷ୍ଣ ଦେବୀ ପାଟ ମାଉଲି ପାଖରେ ହାତ ରଖି କହୁ ମୁଁ ଏବେ ବି ତମକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି କହିଦଉ। ମୁଁ କାହାକୁ ଭଲ ପାଇବି ନିଶ୍ଚୟ କହିବ। ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସାକ୍ଷୀ ଦେଇ କହିବ ଆଉ ତୁମକୁ ପ୍ରମାଣ ଦେଖେଇକି କୁହ ମଞ୍ଜୁରୀ ଦେବି କୁହ। ତାହେଲେ ସେଇ ମାଙ୍କ ପ୍ରାଣ ଖାଇ ତୁମକୁ କହିଲେ ତୁମେ ବିଶ୍ୱାସ କରିବ? ଅବଶ୍ୟ ମଞ୍ଜୁରୀ। ସେଇ ମାଙ୍କ ରାଣ ତ କଣ ଯଦି କହିବ ତ ମୁଣ୍ଡଟା ବି କାଟିକି ମୋ ପାଦ ତଳେ ଅର୍ପଣ କରିଦେ କହିଲେ ମୋ ହସି ହସି ମୋ ମୁଣ୍ଡଟା କାଟି ତୁମ ଚରଣ ତଳେ ଅର୍ପଣ। ଯୋଉଠି ପ୍ରେମ ଥାଏ ସେଇଠି କେବେ ଅବିଶ୍ୱାସ ନଥାଏ। ହେଲେ ମୁଁ ତୋ ପାଇଁ 7 ଜନ୍ମ ମଧ୍ୟ ରହିବି। ହେଲେ ମଞ୍ଜୁରୀ କଥାଟା ରହିଲା କୋଉଠି ଜାଣିଛ? ଯେତେବେଳେ ତମ ଜୋତାରେ ମତେ ମାରି ବାହାର କରିଦେଇଥିଲ ସେଠି ମତେ ବହୁତ ଭିଡ଼ାଲ। ଆଉ ତମ ଭାଇ ତ ଭାଇ 7ଟି ଭାଇ ଆସିଲେ ମତେ ପାରିବି। ତାହେଲେ ତମେ ସତ କହୁଛ ମତେ ଭଲ ପାଉଛ? ମୁଁ ଆଜି ସେଇ ମାଙ୍କ ରାଣ ଖାଇ କହୁଛି ମୁଁ ଆଗ ଯେମିତି ତୁମକୁ ଭଲ ପାଉଥିଲି ଏବେ ମଧ୍ୟ ସେମିତି ଭଲ ପାଉଛି। ହଉ ତାହେଲେ ଗୋଟିଏ କଥା କହିବି। କଣ? ଏବେ ବି ମତେ ଯାହା ମାଗିବି ତାହା ଦେବ? ନିଶ୍ଚୟ ଦେବ। ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ଦେବି। ହେଲେ ଦିଅ। ଆରେ କଣ ଦେବ ଦିଅ ଦେଇକି ଦେଖ। ଆପଣ ଯାହା ମାଗିବେ। ଆରେ ଏଇ ମୋର ଶରୀରଟାକୁ ତୁମରି ଚରଣ ତଳେ ମୁଁ ଅର୍ପଣ କରିଦଉଛି। ଆସ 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 ମୋର ମଞ୍ଜୁରୀ। ଆସ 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 ମୋର ଲବଙ୍ଗ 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 ଲତା
ଆସ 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 ମୋର ଆସ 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 ମୋର ଆସ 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 ମୋର ଗଜମୁ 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 କତାଲ ଆସ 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 ମୋର ଆସ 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 ମୋର ଆସ ଆସ ମୋର ଲବଙ୍ଗ ଲବଙ୍ଗ ଲତାଲ ଆସ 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 ମୋର मजरे जते बेले हेला देखा तुम संग हेला प्रेम तुम संग हेला प्रेम मन करो नायो आसो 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 मोर आसो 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 मोर सुनना आसो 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 मोर लबंग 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 लताल आसो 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 मोर आज दिन ठारो मते केमिति धोखा देबनी नहीं हेले जेते बाधा जेते विघ्न जेते कष्ट हेले बे मो तुमको छाड़ी कुआड़ी जीविनी हेले गोटिए कथा की कथा केने जे सही जयंत गढ़र राज सिंहासन रो पाटराणी तमे हेबो सही कथाटा तमे चिंता करो मंजरी चिंता करो अरे ताहेले मते कौन करबा को पड़िबो ए राज्य रे पाटराणी हेबाकू सुन हां एबे जते राजांकर पुओ संजय आसीबो से कौन करिबो जानिछो कौन करबा से तांको राज सिंहासन राजा करई देबो हां आ तमग कुआरे बहा देई से मन मुक्त हेई जीवो हेले नाही आज ठारु आमे जेमिति हेले बे संजय को मारिबा को पड़िबो आ संजय को जते बेले मारी दबा तमे जणे रही जीवो आ तमे जहा को बाबो से हेबो जयंतगढ़ रो राजा आउ तमे हेबो मोहाराणी मोहाराणी अच्छा हेले गोटिए कथा की कथा एबे जते बेले तमे मते मारो मारी बाहर कर दैछ हां राजाटा तुमको संदेह करू नाही जमारू नुहे हेले केमिति करबो जानिछ केमिते एमिति लोचे चोपे प्रेम करबा आउ गोटिए परे गोटिए पाहाच परे पाहाच पाहाच परे पाहाच गोटिए परे गोटिए गोटिए राजा रो डेणा को काटी पकाइबा देशरे राजा रही जीवो राजा को मारी देबा तापर तो हेला हेले करुणा करो हां केते दिन हो हेले मोना करुणा करो नागराज हेले मते लोके कहते के रे कृष्ण के रे कंस कृष्ण है 1600 गोपी को प्रेम करी परे हो
ଆଉ କଂସ ହେ ଓ ବଳୋତ୍ତର କରିପାରେଲୋ ମଙ୍ଗରେ ଏ ମଙ୍ଗରେ ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା କହୁଛି କି କଥା? ତମେ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯାଅ ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା ସବୁ କାମ ବୁଦ୍ଧି ବିଚାରି କାର୍ଯ୍ୟ କଲେ ବିପଦ ନ ପଡ଼ଇ ଭଲେ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଆସୁଛି କରୁଣାକର। ଠିକ ଅଛି ଯଦି ଏଠି ବି ଆଉ କିଏ ଦେଖିଦିଅନ୍ତେ ତାହେଲେ ପୁଣି ଥରେ ଆରେ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ଦେଖି ବାଟ ମାଉଲି ପାଖରେ ବାହା ହେଇଯିବା ଏବେ ବାହା ହେଇଦେଲେ କଣ ସେ ଜାଣିପାରିବନି କି ସୁବିଧା ଦେଖି ବାହା ହେଇଦେବା ଠିକ ଅଛି ଆପଣ ଆସନ୍ତୁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଠିକ ଅଛି ମୁଁ ଆସୁଛି ତାହେଲେ। ଠିକ ଅଛି যদবে সর্বভূতসো মাতৃ রূপরে সংস্থিতা নমতস্যৈ নারায়ণী নমস্তুতে তোহে কটক চণ্ডে তোহি বিরাজা তোহি ভবনে তোহি দুর্গা তোহি কালী তোহি কোরালী তোহে পাট বাউলি মাগো পাট বাউলি তোর পাদ তলে করে দইনি মাগো পাট মাউলি তোর পাদ তলে মাগো তোর পাদ তলে ঝরি ঝরাও তাও তুমি ঝরি রে মাগো পাদ মাউলে তোর পাদ তলে করে দইনি মাগো পাদ মাউলে পাট মারলে তো পাদ তলে মো সম্মরণ করছি মা মতে এমএদে বুদ্ধি দেয় এমএদে শক্তি দেয় যেমনি এই স্বয়ংকর রাজ সিংহাসনর রাজা হেবি রাজা ଆଉ ସେଇ ମହେନ୍ଦ୍ର ପ୍ରତାପକୁ ମୁଁ ମାରି ପକାଇବି ମାରି ପକାଇବି